मेरा नांऽ सुधाकर ऐ जी। में जी 16वीं छिंज लगा करान जनाब। ते सारे लोकें पिंडें ग्राएं दा, पनोरी, पमवाल, गुंद, जिन्ने बी मेरे इलाके दे बंदे न, सारे सैह्योग दिंदे न जनाब। ते हर साल इस बास्तै मेला करीदा भई चलो नौजवान जेह्ड़े मुड़े न जेह्ड़े, इं'दे बी थोह्ड़ी सख्ती आवै, थोह्ड़ी दिक्ख चाल कन्नै नशे कोला थोह्ड़े जेह् पिच्छे हटन थोह्ड़े जेह्। इस बास्तै सारें दा सैह्योग कन्नै में मेला जेह्ड़ा हर साल बड़े प्यार कन्नै होंदा ऐ जनाब। गूंद ग्रां दे विच इत्थै आने दा इक मौका मिलेआ, क्योंकि इत्थै साढ़े इक पीर दे भगत ने सुधाकर मल जी, इ'नें इक छिंज दा आयोजन कीता अपने पिंड दे ग्रां दे साथियें कन्नै मिलियै। साढ़े हरिपाल जी, बाकी इ'नां दी इक टीम ऐ, छिंज कराए करदे ने। बड़ी खुशी दी गल्ल ऐ, क्योंकि एह्दे कन्नै केह् होंदा ऐ कि इत्थूं दे जेह्ड़े नौजवान ने, उ'नेंगी अपना जेह्ड़ा टैलेंट जेह्ड़ा ऐ, ओह् उजागर करने दा इक मौका मिलदा ऐ। ओह्दे कन्नै कन्नै इक भाईचारा बी जेह्ड़ा ऐ, ओह् आपस बिच बधदा ऐ। तो में इ'नेंगी मबारख देङ कि अज्ज 16वीं छिंज जेह्ड़ी ऐ, अपने मतलब इक बलबूते कन्नै सारें कन्नै मिलियै करवाए करदे न। इ'नेंगी मबारक ऐ, इस पिंडै ग्राएं दे लोकें गी बी मबारक ऐ कि ऐसे प्रयास जेह्ड़े करने चाहिदे न, जेह्दे कन्नै साढ़े जेह्ड़े नौजवान न, उ'नेंगी इक शिक्षा मिलदी ऐ, इक अपने मतलब टैलेंट गी उजागर करने दा मौका मिलदा ऐ। इस वास्तै इस ग्रां दे लोकें गी बी बधाई ऐ, मबारक ऐ। सानूं इ'नें अज्ज बुलाया, अस इ'नें दा बी धन्नवादी आं कि इ'नें इस मौके पर बुलाइयै सानूं इत्थै, ते सानूं बी इक इत्थै मौका दिक्खने दा लग्गा कि अपने अपने प्रयास कन्नै इत्थै जेह्ड़ी छिंज कराए करदे न, इ'नेंगी बहुत बहुत मबारक ऐ। साढ़े इस गूंद ग्रां दे विच पिछले 16 साल दे लगातार एह् सुधाकर मल होरी इक ग्रां दे अच्छे कार्यकर्ता ने, सोशल वर्कर ने, एह् 16वीं छिंज करा करदे ने अपने प्रयास कन्नै इस ग्रां दे विच। एह् साढ़े ग्राएं दी बड़ी परानी परंपरा ऐ कि ग्राएं दे विच लोकें गी इक रिक्रिएशन दा, इक फंक्शन करने दा प्रोग्राम, इक अवसर मिलदा। हर साल कोई ना कोई छिंज जेह्ड़ी ऐ कुसै ना कुसै ग्रां दे बिच लागै बन्नै होंदी रौंह्दी ऐ, लेकिन एह् सुधाकर मल होरी इस ग्रां गूंद दे बिच अपनी तरफा प्रयास करियै पीर दे सेवक न ते इस नातै एह् उं'दी छिंज जेह्ड़ी करांदे न, और एह् बड़ी अच्छी गल्ल ऐ, सराहने जोग्य ऐ कि अच्छे ऐसे लोकें दे संस्कार न, ऐसे विचार न, क्योंकि लोक जेह्ड़े न अज्ज नशे आह्ले पासै ज़्यादा जा करदे न। इस वास्तै नशे आह्ले पासै नौजवान, युवा पीढ़ी, बच्चे जेह्ड़े नेईं जान, और छिंज गी दिक्खियै इक इं'दे अंदर बी इक जनून जागदा कि असी बी फिजिकली फिट होचै और सशक्त बनचै, बलशाली बनचै और इक ग्राम दे शान आन बान बनचै। एह्दे वास्तै बच्चे प्रेरित होन। एह् बड़ी अच्छी गल्ल ऐ, खुशी दी गल्ल ऐ कि साढ़े हर ग्रां दे बिच जिन्ने बी मोटे-मोटे ग्रां न, उ'नें एह् छिंजां करानियां चाहिदियां, जेह्दे कन्नै जिसलै असी एह् परंपरा भुल्ली ऐ, ओह्दे बाद च तुसें दिक्खेआ एह् 10-15 साल दे नशे दी आह्ले पासै नौजवान युवा जेह्ड़ा जा करदा ऐ, ओह्दा मेन कारण एह् ऐ कि ग्राएं दे बिच इक ऐसी कल्पना देने आह्ले लोक बड़े घट्ट होई गे। लोक अजकल रेडीमेड होई गे न, मौका प्रस्त होई गे न, अज्ज दे सीजन दे मताबक जमाने दे साज होई गे न, ना कि अपनी परानी परंपरा गी लेइयै ग्राएं दे बिच उसी इंप्लीमेंट करना, बच्चें गी अच्छे संस्कार देने कि जेह्दे कन्नै बच्चे अच्छे भयशाली, बलशाली बनन और अच्छे इक ध्येयनिष्ठ बनन, जेह्दे कन्नै राष्ट्रीयता, पूरे देश भक्ति बी नौजवानें दे अंदर आंदी ऐ। में इ'यै गल्ल आखगा। जै हिंद, जै भारत।